जय जोहार संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला दिवाली तिहार के गाड़ा गाड़ा हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी, माँ लक्ष्मी के कृपा आप सबो झन के ऊपर बने रहे। और मस्त दिवाली में धना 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 फटाका मत फोड़ू, काबर कि नान नान छोटे छोटे तुतु पिला मन ला भी ओकर देख रेख करना पड़ही ना। तो मस्त आराम से फोड़ू, प्यार से फोड़ू और छोटे छोटे फटाका, ज़्यादा बड़े वाला नहीं, काबर कि बेचारा मन ला भी परेशानी होथे। अब ओमन डर जाथे, फटाका उटाका फोड़बे तो ओमन ला एलर्जी भी होथे, है न। त देख ताक के मनाओ, मस्त अच्छा से मनाओ दिवाली, हंसी खुशी मनाओ, मस्त सुरसुरी जलाओ बड़ अकन। तो संगवारी, मैं अभी साड़ी पहने हूँ। वैसे तो साड़ी पहनना वैसे खास बात नहीं है दूसर मन के लिए, मोर लिए खास बात है, काबर कि मोर नसीब होथे, किस्मत होथे मोर लिए साड़ी पहनना, काबर कि हमेशा तो मैं साड़ी नहीं पहन सकूँ, काबर कि शूट करथन तो खाली बुबू के गर्लफ्रेंड के ही मोला किरदार निभाना पड़थे। त हमेशा सूट जींस या फिर वन पीस ये सब चीज़ ही पहनथों, है नी, वेस्टर्न ड्रेस हो गए। और साड़ी मैं एकदम शौक से पहनता हूँ, मतलब मोला बहुत पसंद है साड़ी पहनना, लेकिन किस्मत में नहीं है। तो मैं आज साड़ी पहने हूँ सिंपल वाला, जो कि ये साड़ी मोला बहुत पसंद है, मतलब बुबू ला बहुत पसंद है, तो मैं साड़ी ला पहनता हूँ। तो मैं अभी तैयार हो चुकी हूँ और थोड़ा थोड़ा चूड़ी भी पहने हूँ, ये दे छे छे ठो ब्लू कलर के। त मैं हा आप मन ला कुछ दिखाने वाला हूँ। वैसे तो इस बार मैं आप मन ले कुछ साड़ी वाड़ी नहीं खरीदे हूँ दिवाली पर, काबर कि मोर कन बहुत सारा साड़ी है संगवारी। वैसे बहुत सारा बोले से तो हर तिहार में नया नया लेना चाहिए, लेकिन इस बार नहीं ले हूँ। बुबू मन बर ले हूँ, पापा मन बर ले हूँ। बुबू बर वही बाबा सूट जो बोलते हैं ना, वो ले हूँ, शेरवानी वगैरह, बुबू, पापा, विक्रांत बर और निशा बर और मम्मा ला तो मैं दो ठो साड़ी दे रहे हूँ। और मैं आप मन ला दिखाता हूँ लड्डू गोपाल जी के लिए का ला हूँ। ये दे, त संगवारी हो, लड्डू गोपाल जी के लिए वैसे तो बहुत प्यारा से ओकर करा ड्रेस हेबे, एकदम मस्त वाला। फिर भी से मैं ओकर लिए ड्रेस ला हूँ लड्डू गोपाल जी के लिए। दे ब्लू कलर के ला हूँ, और देख ये वाला, और कान की बाली, और ये पगड़ी, और ये घुंघरालू वाला बाल। ते का स्माइल करत हस ओती लाके? त संगवारी, अब पोके बगेरी से पोकर ली आज के घाव चल दिस, तीन घाव चल दिस गिन के। एकर कुछ काम नहीं रहा संगवारी, बस खाना पीना और पोकना। देखा तोर मुँह ला, पोके गे रहे कि नहीं, सही से बता। ज्यादा बात मत कर। नहीं गे रहे? तेरा पूजा करते रहे। नहीं गे रहे? कति में पूजा? एक बार मंदिर नहीं। कति में मंदिर है? त संगवारी झूठ बोलथे, सरासर कितना झूठ बोलथे, देख सकते हो। अब पीछे सेप्टिक ले निकलिस, सेप्टिक खुला है, एकर आदत है, हमेशा खुला रखथे सेप्टिक ला। और सेप्टिक के पूरा एकदम मस्त खुशबूदार खुशबू हमर रूम में पूरा गूंज जाथे, बुब्बू के खुशबूदार चीची हा। और नाक में पूरा सिंघत टिंघत ला साफ करते हुए नितेश कॉमेडियन जी। त सबले पहली विश कर दे त संगवारी हो सबो कोई ला। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। सब जन मस्त फटाका फोड़ो। हैप्पी होली, मस्त होली खेलो संगवारी हो। हाँ। त संगवारी हो, हमर घर कोती तो पानी गिरत हे, आप मन धुन आप मन के गाँव कोती दिवाली के दिन पानी गिरत हे। नन तो हमन लिपे नहीं, हमर घर के बाहर में तो टाइल्स लगे हे। ये दे। देखा तो संगवारी हो, दिवाली के दिन पानी गिरत हे, बिचारी मन लिपे बाहर होही, तेकर घर कैसे होत हे। और संगवारी हो, मैं दोनों हाथ में मेहंदी भी लगा हूँ, ये देख सकते हो, एकदम प्यारा लगत हे ना, एकदम प्यारा कलर आहे, काबर कि मोर पति मोर से बहुत प्यार करथे। कोई ला मत बताओ, है एकदम सस्पेंस। और दोनों हाथ में लगा हूँ संगवारी, देख सकते हो, एकदम प्यारा लगत हे ना, वो अलग बात है, पूरा कलर कलर छोरो बोरो हो गए। और मैं सिंपल से लगा हूँ संगवारी हो, काबर कि मोला ज्यादा किचिर काचर मोला पसंद नहीं है। और ये दे आलता भी लगा हूँ पैर में। और रंगोली बनाबो कहते हैं संगवारी हो, तब बारिश होथे तो देखबो, रुक जाई तो थोड़ा से छोटे से बनाबो। संगवारी हो, पूजा के तैयारी मैं ह करत हूँ। देख सकते हो, चौकी लगा के लाल कपड़ा बिछा डाले हूँ, पूरा पूजा के सामग्री है, जितना भी हमर लक्ष्मी माँ की पूजा बर लगी, सब सामग्री आ गई है। और आप मन मैं प्यार से मूर्ति दिखात हूँ, दे मोर गनु महाराज जी और लक्ष्मी माता की प्रणाम कर दो संगवारी हो। और संगवारी हो, मैं तैयार होत हूँ, जात हूँ। तो संगवारी हो, मैं हो गई हूँ तैयार। और मैं वैसे तो मोर साड़ी नहीं ले हूँ, लेकिन जब मेरे पास रहिस हे, देख सकते हो, ये वाला मैं पहनी हूँ। तो एक बार फिर से आप मन ला दिवाली तिहार के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। तो संगवारी, मैं पूजा की तैयारी कर डारे हूँ। गाँव मन कोती आप मन ला पता है, जल्दी से पूजा होथे, तो मम्मी मन मोर इंतजार करथे संगवारी, जल्दी से जाके पूजा करे, काबर कि 9 बजने वाला है, गाँव में 7 बजे, 6 बजे पूजा हो जाथे। तो बहुत टाइम हो गई संगवारी, तो मैं हो गई मोर तैयार और जात हन माता रानी मन के पूजा करबो। दिया बत्ती भी नहीं होय संगवारी हो, काबर कि पूजा की तैयारी करत रही, बहुत टाइम हो गई रहिस हे। और ओती मार्केट भी गे रहूँ मैं, तो संगवारी तैयारी करथन, मतलब पूजा करथन। तो संगवारी हो, मैं पूजा की तैयारी कर डारे हूँ और मम्मी पापा के आए के देरी है, लक्ष्मी माता गनु महाराज जी ला मैं स्थापित कर डारे हूँ और सुपारी से मैं विष्णु जी बना हूँ। और ये दे कलश भी जला डाले हूँ संगवारी हो, मोर कलश ला आप मन ला मैं दिखात हूँ, ये दे। और जल भी दे डारे हूँ माता रानी मन ला, माता रानी और गनु महाराज जी ला। और ये दे फोटो भी चिपका हूँ अलग से मैं, गनु महाराज जी, लक्ष्मी माता, संतोषी माता और कुबेर महाराज जी के। और ये दे दीपक भी जला डरे हूँ कलश में संगवारी हो। और ये दे फूल माला भी सजा दे हूँ मस्त ऊपर में। और ये दे रंगोली वाला स्टिकर मंगा रहे हूँ मैं ऑनलाइन से, बहुत प्यारा लगत ना संगवारी हो। एला ऐसे रख के आप मन एमे रंगोली बना सकते हो। और ये दे पूरा तैयारी कर डाले हूँ, ये दे पूजा के थाल भी सजा डाले हूँ। और वैसे कमल फूल खोजत हे आज के दिन संगवारी हो, लेकिन नहीं मिलिस। तालाब में भी खोजवा हूँ, लेकिन नहीं मिलिस हे। हमर कोती ओती गाँव में रहते त मिल जातिस, वैसे गाँव में मिलना चाहिए, लेकिन पता नहीं कैसे नहीं मिलिस हे। ना बेचाए भी नहीं आ रहिस हे। रायपुर में तो आ जाथे, लेकिन यहाँ नहीं आ रहिस हे हमर गोंदिया में। और संगवारी हो, आज के दिन माता लक्ष्मी ला सात प्रकार के अनाज चढ़ाना थे, अपन किचन से आप मन ह निकाल के चढ़ा सकते हो। तो मैं यहाँ सात प्रकार के अनाज निकाले हूँ संगवारी हो, गेहूँ, चावल, जौ, तिल, धनिया और बोदी, बोदी हेबे, देख सकते हो, और चना। मतलब आप मन अपन हिसाब से माता रानी ला अनाज चढ़ा सकते हो। त ये देखो संगवारी, पूरा तैयारी हो गई है। ये दे हमार प्यारा से सुंदर से मंदिर। अउ हाँ संगवारी हो, लक्ष्मी पूजा के दिन माँ लक्ष्मी के पूजा होथे, त धन मन तो माँ लक्ष्मी हरे, है नी? तो लक्ष्मी पूजा के दिन अपन घर के जितना भी धन रथे, सबला निकालथे, सोना, चांदी, पैसा, जितना भी धन रथे, सबला निकाले जाथे। अउ झाड़ू के तो पूजा होथे, झाड़ू काबर कि माँ लक्ष्मी हरे घर के, त झाड़ू ले जाथे, त हमन झाड़ू लेहन संगवारी हो। ओदे झाड़ू भी हेबे, त पूजा के तैयारी हो गे संगवारी हो। एदे निशा भी तैयार होके आ गे हे पूजा करे बर, और मम्मी पापा भी आ गे संगवारी, मम्मी पापा पीछे में बैठे हे। और एदे पूरा तैयारी हो गे, त संगवारी पूजा करे के स्टार्ट करथन। त सबले पहले संगवारी मैं जल से स्नान करवा के भगवान जी माता मन ला एदे कपड़ा के रूप में कलावा चढ़ात हूँ मैं हा। एदे सबो भगवान जी मन ला, विष्णु भगवान जी मन ला, गनु जी ला, माँ लक्ष्मी ला, सबो कोई ला वस्त्र चढ़ा देथन। और एदे संगवारी मम्मी पापा पीछे में बैठे हे। और सब कोई हेबन संगवारी हो, चार झन बस, दू झन बस नहीं है, काबर कि दू झन मन हा पूजा पाठ में उतना मन नहीं लगाए, जो कि मोर पति देव और मोर देवर। तो मन पूजा पाठ में ज्यादा ध्यान नहीं दे संगवारी हो, तो मन पूजा नहीं करत हे। हमन सिर्फ चारों झन बस करत हन। चिल्लात रहिस मम्मी पापा कि पूजा करे आओ करके मन, तब फिर भी से नहीं आइसे, तो हमन चारों कोई करत हन। तो संगवारी सब अब फूल ला चढ़ा देथों। सबले पहले गनु जी ला फूल चढ़ाबो, फिर माँ लक्ष्मी ला चढ़ाबो, फिर दे विष्णु भगवान जी ला चढ़ाबो। एकदम प्यारा लगाथे संगवारी हो मोर लक्ष्मी माता और गनु जी मन एकदम सुंदर से। और केरा पत्ता भी लगाथे संगवारी आज के दिन। और दे माँ लक्ष्मी के ग्वालिन मंगाओ मैं हा, त एला तुलसी माता जी के ना रखबो, काबर कि अभी तुलसी माता की पूजा होही, मतलब कुछ दिन बाद, तो मस्त मूर्ति ह काम आही। वैसे तो हमेशा आप मन एला पूजा कर सकथो, काबर कि माँ लक्ष्मी की मूर्ति हरे, फिर अगले दिवाली पर आप मन विसर्जन कर सकथो नया खरीद के। त एदे हमर जितना भी धन लक्ष्मी हे, तेमे चढ़ा देथन। एदे माँ भी चढ़ाथे फूल। संगवारी हो, अक्षत फूल चढ़ाए के बाद हमन करबो माँ लक्ष्मी और गणेश जी के आरती। आज दोनों जन के आरती करबो और विष्णु जी के तो करबो, लेकिन आरती गाबो आज लक्ष्मी माँ और गणेश जी के। तो संगवारी, तो पूजा के थाल तैयार हो गए, अब करबो आरती। जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। एक दंत दयावंत, चार भुजाधारी, एक दंत दयावंत, चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा। तुमको निस दिन सेवत, तुमको निस दिन सेवत, हरे विष्णु विधाता। ओम जय लक्ष्मी माता। ब्रह्मानी रुद्रानी तुम ही जग माता, मैया तुम ही जग माता। सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य चंद्रमा ध्यावत, नारद ऋषि गाता। ओम जय लक्ष्मी माता। अब हाँ संगवारी हो, आप मन ह कमेंट करो, कमेंट करे से पहले मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, आरती हमेशा खड़े होके ही करना चाहिए, काबर कि भगवान जी मन के अउ माता मन के हमेशा झुक के ही आरती करना चाहिए। लेकिन मम्मी मन बोलिस हे कि खड़े हो करबो त झुक के ऐसे पूजा करे लगही करके, तो हमन बैठ के ही करत हन। मम्मी मन ले मैं पूछे हूँ कि बैठ के करबो कि खड़े होके करबो, त मम्मी मन बोलिस हे कि बैठ के करबो करके। और माँ तो माँ होथे, है नहीं संगवारी? तो माँ मन समझ जही कि हमन बैठ के भी करे हन, तो हमन श्रद्धा से ही करे हन। आप मन खड़े होके करू चाहे बैठ के करू, श्रद्धा से करू। ऐसे नहीं कि हमन माँ के सामने झुके नहीं हन, ऐसे कोई बात नहीं संगवारी हो। और माँ मन के सामने तो लइका मन हमेशा ही झुकथे, है नहीं संगवारी हो? तो हमन ह बैठ के ही करत हन, तो आप मन ऐसे कोई गलत सोच मत रखू कि बैठ के पूजा करत हे करके, तो ऐसे कोई बात नहीं है संगवारी हो। आप मन खड़े होके करो या फिर बैठ के करो, एक ही बात है, लेकिन खड़े होके ही पूजा करना चाहिए, है नहीं? जाता। ओम जय लक्ष्मी माता। बोलो लक्ष्मी मैया की जय। बोलो गनु महाराज की जय। बोलो विष्णु भगवान की जय। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। चलिए आरती। वो फूल ला चढ़ाथे का फूल? फूल ला। ये हे फूल हे दादा। ये हे खोखमा वाला। हाँ, खोखमा वाला। ये कमल फूल नहीं है। कमल फूल कहाँ एक ठो है? कमल फूल आज नहीं है, व्हाइट फूल है। यही फूल मिला तो इसमें लाए नहीं है। हाँ, ते है तो यही फूल है। खोखमा। खोखमा वाला। खोखमा फूल, खोखमा। लेकिन बड़े बाबू मस्त टोर के लाने रहे हो, अतकी अकन, अतका अकन बीजा हे। संगवारी हो, फल फूल चढ़ाए के बाद मैं दे कौड़ी चढ़ात हूँ, कौड़ी और कमल गट्टा, काबर के एला माँ के धन पोटली बनाए रथन आज के दिन, ओमे डालना रथे, ओला अलमारी में रखना रथे अपन तिजोरी में। मतलब माता लक्ष्मी ला आप मन ह दे पाँच-पाँच ठो आप मन ह चढ़ाना रथे आप मन ला, पाँच ठो कौड़ी, पाँच ठो कमल गट्टा और लौंग, इलायची और ये दे हल्दी। तो एला पूजा करे के बाद आप मन शाम को या फिर सुबह आप मन जो माँ के धन के पोटली बनाए रहो, ओमे डाल दो। फिर ओकर बाद अपन अलमारी में रखो। फिर अगर आने वाला साल में लक्ष्मी पूजा में आप मन ओला फिर से निकालो, फिर माता लक्ष्मी ला चढ़ाओ, फिर ओमे रखो। तो ऐसे मैं बनाए रहे संगवारी, जल्दी जल्दी में अलवा जलवा बनाए, काबर कि धन पोटली बनाए बर मोला अच्छा से नहीं आइसे, काबर कि जल्दी जल्दी में अलवा जलवा बन गिस संगवारी हो, माता लक्ष्मी के धन के पोटली। तो लाल कपड़ा में बना हो संगवारी, आने वाला साल में अच्छा से बनाऊँ। फल मन के भोग लगा दे रहे संगवारी हो, अब बचे हे माँ लक्ष्मी ला मिठाई के भोग लगाए बर। तो मिठाई ला भोग लगा देथन संगवारी हो, माँ लक्ष्मी ला, गनु जी ला, विष्णु हरि जी ला। तो सबो के ला चढ़ाए के बाद यहाँ पास रख देथन संगवारी। काजू किशमिश के भी चढ़ाओ संगवारी, आप मन अपन हिसाब से चढ़ा सकते हो। और ये पान के पत्ता एमे भी चढ़ाना रहथे, काबर कि माँ लक्ष्मी ला पान के पत्ता बहुत पसंद है, बहुत प्रिय है। त एमे थोड़ा सा बतासा मिठाई करके माँ लक्ष्मी ला भोग लगा देथन। अब हाँ संगवारी हो, खड़े होके माँ लक्ष्मी ला खील चढ़ाना है। खील मतलब लई, लई के बारिश करना है माँ के ऊपर, माँ लक्ष्मी के ऊपर। आज के दिन अइसने करथे बोलथे, पूरा खील के ऐसी बारिश करना थे माँ लक्ष्मी के ऊपर, काबर कि माँ लक्ष्मी ला खील बहुत पसंद है, मतलब लई बहुत ज्यादा पसंद है। तो ऐसी बारिश करत हन हमर घर के सबो झन मन ह। एदे संगवारी हो, माँ ह करत हे एदे, मैं ह कर डारे माँ लक्ष्मी के ऊपर बारिश खील के। अब पापा ह चढ़ाही संगवारी हो। बोल शंकर भगवान की जय। संगवारी हो, घर के माँ देवी मन के पूजा कर डारेन, देवी देवता मन के। अब हमर चारों देवता के पूजा करवाबो, मतलब हमर विश्वकर्मा भगवान जी के, जो कि हमर चार ठो गाड़ी के। तो सबले पहले बोबो के गाड़ी पूजा कर लेथों संगवारी हो, तिलक लगा देथों। पापा तो वैसे पहले ही तिलक लगा दे, स्वास्तिक बना डाले, लेकिन फिर भी मैं तिलक लगा देथों। चावल, अक्षत चावल छीट देथों, फूल और खील, खील मतलब लई प्रसाद। और एदे फूल ला भी पहना देथों संगवारी हो, मोर मस्त गाड़ी ला, मोर बोबो के गाड़ी ला। अब बारी है मोर चमेली के, मोर प्यारा से गाड़ी के, मोर प्यारा से चमेली। मोर चमेली के पूजा कर लेथों संगवारी हो। आज मस्त पापा सबो गाड़ी मन ला धोए और शायद बोबो के गाड़ी ला नहीं धोए, मतलब बोबो के गाड़ी ला अपन धुलाए गे रिहिसे, तो वहाँ दुकान में बहुत ज्यादा भीड़ रिहिसे, तो नहीं धुलाइसे और खुद भी नहीं धोए। हुआ सब। अब कैसे, कैसे? इसने, इसने रख दे, इसने। ये भाई। ये देख ना, ये दिया जलत का थे, पापा हेल करे। अगरबत्ती ला। अउ जलतेच हे अगरबत्ती ह। नहीं होवत हे, मन नहीं बरत हवे। का बरात पानी वानी गिरत हे ना? आ कोखरो दिया नहीं रहिस होही आज। तेकर ले ना हमला ना हॉल में इसने फूल बना करना रहिस ना। हाँ, सही, ये फूल हॉल में बनाते तो अच्छा दिखता। ना? या फिर छोटे हॉल में हुआ या फिर हाँ, बड़े। छोटे हॉल में करना रहिस ना। हाँ। ओती ओती पंखा उंखा चालू कर देती, कोई मतलब ही नहीं रहे नहीं। मैं बना रही थी। मैं खुद, हाँ। ये ले चला रखा देख। चलना जोत जलाबो का। ये जैसे मम्मी मन से इसे जलात जलात खींचना मस्त। फोटो खींचना? हाँ, जलात जलात मस्त। नहीं रखे हो वो। ले ले जाना भाई का तो इसी में बुझा दी काम। तुम्हारे पापा देख सकते हो, दू मुड़ी वाला दिया जलाए। तो दू चार ठो मुड़ी वाला जलते तो बड़े दू ठो जलाए। तुम्हें पता है कल मेरा टेस्ट है, तो मेरे ख्याल से तुम्हें जल्दी से घर जाकर पढ़ना चाहिए। डोरेमोन घर जाने के लिए जाना एक घाव आज हो। एला सब ला ना दे, भगवान में बढ़ा तब बने रही। नहीं? ए भगवान में बढ़ा तो ठीक है। कौन ला? वो मेरे सजाना नहीं दो है मेरा है, हाँ, अच्छा, दो में ठीक है। हो गया, सजा दो। सजाबो का किन सा? एला ऊपर में करके आओ पहले। एला आजकल तर नहीं कर सकत। ए, पहले फोटो थोड़ा ना बड़ा दे दे। लेकिन हाथ जरा जुरा जी जाना वो। चला। अरे बस कर। ये देखो। कौन है? नहीं, इधर फोटो नहीं खींचा। बेइज्जती पर बेइज्जती। हाँ, चलो, वीडियो बना चला। हाँ, चल, हाथ बढ़ा, जान भाभी। हाँ? हाथ नहीं बढ़ा, हाथ। पापा तो ऊपर आ। ऊपर में रहिबे नहीं करे। हैं? ऊपर में रहिबे नहीं करे। हवा है को नहीं रहा है। ये सीढ़ी, सीढ़ी में कर भाभी, मैं दो, तीन, चार, पाँच ठो बस लेगबो। ओकर दरी जी, झटका दे। अभी तो कम हवा करत। हाँ, बस। लागत तो। लाइट मन कैसे कम जम चला पापा, उल्टा उल्टा होके देखो। हवा कति लात जी? सबो कति लात। मैं कति में रखा? बढ़ा दे इसमें। ये नहीं रहा भाभी, वो देखो रे, इसमें तो नहीं। ओ, नहीं, बता, बता दे। नहीं रहा, नहीं रहा, इसने बढ़ा दे। दाऊ जैसे बढ़ा दे। तोला कहा तो खाली सीढ़ी में जलाते ना, खाली अंदर। वो कोई ठा जला ले जाओ। मार दे, जो नहीं लग गया। पता है, बात नहीं माना तो। बात बिल्कुल अच्छी थी। हाँ, ये तो गेट में। हमें तो कहीं होती, ओ पाले देख क्या था ना भाभी खुदे। ये मेरा किस हो गया, मेरा कम हो। ये देखिए। हाँ। पूरा छत भर चीज कितना सुंदर दिखती। हाँ। ना? हाँ। जगमग, जगमग। हाँ, चलो ठीक है, आज पानी आ गया। हाँ, आओ, कोनो कोती गिरते हैं। ये भी जा, भी मस्त बड़ा। ये ये सीढ़ी में अच्छा दिखे। तो कुछ आगे नहीं था। अरे। दुमा, दुमा, मत, मत, मत करा थे दुमा। पूरा पोनी खावा थे। ए! ये हरामी मन देख, देख। क्या दिक्कत है सर? अभी बना नहीं लगती जो काली, वो फिर कैसे कर दीजिए? हाँ। ना, ना, काल काबर बना, पुरान दिन बनाहूँ, पुरान दिन गोवर्धन। त संगवारी हो, दिवाली के दिन हमर घर कोती तो बहुत हवा तूफान होवत रहिसे। आप मन के तरफ होवत रहिस कि नहीं, त हमन पूरा मंदिर में दिया मन ला जला दे रहेन और छत में पूरा जलाबो करके प्लानिंग करे रहेन 108 दिया, लेकिन नहीं जला पाएन, काबर कि हवा तूफान करत रहिसे, तो हमन मंदिर में ही सबो दिया ला जला देन। वैसे मंदिर में भी बहुत अच्छा दिखत हे, है ना? संगवारी हो, घर में पूजा पाठ करे के बाद हमन गे हन हमर हनुमान दादाजी के मंदिर दिया जलाए बर और पूजा करे बर। फिर ओकर बाद गे हन हमर शिव जी के मंदिर। संगवारी हो, एकना कोई नहीं हो, हमन एकना फटाका फोड़त हन। अंधेरी रातों में सुनसान राहों पर। लइका लइका वाला हे। आई? चिट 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 वाला मन हे। सब सुनिए संगवारी हो। बम नहीं है? हाँ, हाँ। इदी का है? ये तो है ना? ये तो अनारदाना है ना? तो ये में तो ये वाला थोड़ी ना है। दिखत है। मतलब हे टाइप मन हे। अच्छा, लाइन के लाइन फूटी डाले का? हाँ, ये तो बड़े वाले रखे। तो ये अच्छी लगे, ये छीले लागी तब होही, बिना छीले नहीं होय, नहीं, नहीं। नहीं, ताई कहाँ धरा भाग ना। नहीं तो छीलबे नहीं तब तो होही। देखा ये दे। तो बिना छीले कर देना। इसमें हो जाती है। वो बिना छीले करे तो दे धर। ले तो धरा ना। बने धराबे लेकिन दारी। धरी। ओ दे बइला आथे। रख गे दई। एक ठो बस फुटिस हे, ओ सबो छर्रा गिस हे, पता है। हाँ। हैप्पी दिवाली। फुल आवाज आही देखबे। मेरे को ऐसे लगता है। हाय। ना? कितना हम लोग शैतान है संगवारी हो, देख सकते हो। ज्यादा देख। बहुत भाग गई। दादा देख तो नहीं सहा कर छटकिस हे। तो संगवारी हो सब कुछ सुत गे अउ निशा में फटाका फोड़त हन। वो भी हमन घर जगह शिव जी के मंदिर से आ गे हन अउ अभी 12 बजने वाला है अउ हमन फोड़त हन फटाका, फटाका। तभी हमर घर के पास है, निशा दिया धर के आत हे। चलो। ये भैया, ये तो गोकी में नया। ओ, उल्टा हो गया, उल्टा है, हाँ। उल्टा गई। मैं सीधा चप्पल धरी। उल्टा हो गई। उल्टा हो गई। दादा मैं चिन्होगे मम्मी बखानी। ये दादा, ये दादा, पाइप, पाइप, पाइप। ये दादा। गाड़ी खा, गाड़ी खा वाला काम करवा ली दादा। जर के का? हैं? नहीं, जरे नहीं है, ये हुए। ये दादा। है ना? तना।